शतरुद्रीयं व्यास उवाच प्रजापतीनां प्रथमं तेजसां पुरुषं प्रभुं भुवनं भूर्भुवं देवं सर्वलोकेश्वरं प्रभुम् ईशानां वरदं पार्थ दृष्टवानसि शङ्करं तं गच्छ शरणं देव वरदं भुवनेश्वरं महादेवं महात्मानमीशानं जटिलं शिवं त्रक्षं महाभुजं रुद्रं शिखिनं चीरवासिनं महादेवं हरं स्थाणुं वरदं भुवनेश्वरं जगत्पादानमधिकं जगत्प्रीतमधीश्वरं जगद्योनिं जगद्वीपं जयनं जगतो गतिं विश्वात्मानं विश्वसृजं विश्वमूर्तिं यशस्विनं विश्वेश्वरं विश्ववरं कर्माणामीश्वरं प्रभुं शम्भुं स्वयंभुं भूतेशं भूतभव्यभवोद्भवं योगं योगेश्वरं सर्वं सर्वलोकेश्वरेश्वरं सर्वश्रेष्ठं जगत्श्रेष्ठं वरिष्ठं परमेष्टिनं लोकत्रयविधातारमेकं लोकत्रयाश्रयं सुदुर्जयं जगन्नाथं जन्ममृत्युजरातिगं ज्ञानात्मानां ज्ञानगम्यं ज्ञानश्रेष्ठं सुदर्विदं दातारं चैव भक्तानां प्रसादविहितान् वरान् तस्य पारिषदा दिव्यारूपैर्नानाविधैर्विभोः वामना जटिला मुण्डा ह्रस्वग्रीवमहोदराः महाकाया महोत्साहा महाकर्णास्तदा परे आननैर्विकृतैः पादैः पार्थवेषैश्च वैकृतैः ईदृशैः स महादेवः पूज्यमानो महेश्वरः शशिवस्तात् तेजस्वी प्रसादाद्याति ते ग्रतः तस्मिन् घोरे सदा पार्थ संग्रामे रोमहर्षिणे द्रौणिकर्णकृपैर्गुप्तां महेश्वासैः प्रहारिभिः कस्तां सेनां तदा पार्थ मनसापि प्रदर्शयेत् ऋते देवान् महेश्वासाद् बहुरूपान् महेश्वरात् प्यातुमुत्सहते कश्चिन्न तस्मिन्नग्रतः स्थिते न हि भूतं समं तेन त्रिषु लोकेषु विद्यते गन्धेनापि हि संग्रामे तस्य क्रुद्धस्य शत्रवः विसंज्ञा हतभूयिष्ठा वेपं चित पतन्ति च तस्मै नमस्तु कुर्वन्तो देवा तिष्ठन्ति वैदिवि ये चान्ये मानवा लोके ये च स्वर्गजितो नराः ये भक्ता वरदं देवं शिवं रुद्रमुमापितम् इह लोके सुखं प्राप्यते यान्ति परमां गतिं नमस्कुरुष्व कौन्तेय तस्मै शान्ताय वै सदा रुद्राय शितिकण्ठाय कनिष्ठाय सुवर्चसे कपर्दिने करलाय हर्यक्षवरदाय च याम्याय रक्तकेशाय सद्रुते शङ्कराय च काम्याय हरिनेत्राय स्थाणुवे पुरुषाय च हरिकेशाय मुण्डाय कनिष्ठाय सुवर्चसे भास्कराय सुतीर्थाय देवदेवाय ब्रह्ममे बहुरूपाय प्रियाय प्रियवाससे उष्णीषिणे सुवक्त्राय सहस्राक्षाय मीडुषे गिरीशीय सुशान्ताय पतये चीरवाससे हिरण्यबाहवे राजानुग्राय पतये दिशां पर्जन्य पतये चैव भूतानां पतये नमः वृक्षाणां पतये चैव गवां च पतये तथा वृक्षैरावृत्तकायाय सेनान्ये मध्यमाय च श्रुवहस्ताय देवाय धन्विने भार्गवाय च बहुरूपाय विश्वस्य पतये मुञ्जवाससे सहस्रशिरसे चैव सहस्रनयनाय च सहस्रबाहवे चैव सहस्रचरणाय च शरणं गच्छ कौन्तेय वरदं भुवनेश्वरम् उमापतिं विरूपाक्षं दक्षं यज्ञनिबर्हणं प्रजानां प्रतिमव्यग्रं भूतानां पतिमव्ययं कपर्दिनं वृषावर्तं वृषनाभं वृषध्वजं वृषदर्पं वृषपतिं वृषशृङ्गं वृषर्षभं वृषाकं वृषभोदारं वृषभं वृषभेक्षणं वृषायुधं वृषशरं वृषभूतं महेश्वरं महोदरं महाकायं द्वीपचर्मनिवासिनं लोकेशं वरदं मुण्डं ब्राह्मण्यं ब्राह्मणाप्रियं त्रिशूलपाणिं वरदं खड्गचर्मधरं शुभं पिनाकिनं खड्गधरं लोकानां पतिमीश्वरं प्रपद्ये शरणं देवं शरण्यं चीरवासिनं नमस्तस्मै सुरेशाय यस्य वैश्रवणसखा सुवाससे नमो नित्यं सुव्रताय सुधन्विने धनुर्धराय देवाय प्रियधन्वाय धन्विने धन्वन्तराय धनुषे धन्वाचार्याय ते नमः उग्रायुधाय देवाय नमः सुरवराय च नमोस्तु बहुरूपाय नमस्ते बहुधन्विने नमोस्तु स्थानवे
नित्यं नमस्तस्मै सुधन्विने नमोऽस्तु त्रिपुरज्ञाय भवज्ञाय च वै नमः। वनस्पतीनां पतये नराणां पतये नमः। मातॄणां पतये चैव गणानां पतये नमः। गवां च पतये नित्यं यज्ञानां पतये नमः। अपां च पतये नित्यं देवानां पतये नमः। पूष्णो दन्तविनाशाय त्रयक्षाय वरदाय च हराय नीलकण्ठाय स्वर्णकेशाय वै नमः। ओम शान्तिः ओम शान्तिः ओम शान्तिः।